ਸਾ ਹੀ ਲਾਈਵ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਰਿਹਾ ਗੁਨੀਆਣਾ ਮੰਡੀ ਦੀਆਂ ਇਹ ਲਾਈਵ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ ਗੁਨੀਆਣਾ ਮੰਡੀ ਦੀਆਂ ਲੈਨੋਪਾਰ ਏਰੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਨੇ ਜਿੱਥੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪੁਲਿਸ ਮੁਲਾਜ਼ਮ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਲਾਈਵ ਤਸਵੀਰਾਂ ਇਸ ਟਾਈਮ ਦਿਖਾ ਰਿਹਾ ਗੁਨੀਆਣਾ ਮੰਡੀ ਦੀਆਂ ਜਿੱਥੇ

तो ये पुणे का कौन सा है पुणे में मंडी में तो है अभी ये टू फ्लावर उन्होंने WhatsApp पे भी बहुत रीसेंटली कंप्लेंट किया कौन जीएसटी कौन है सर हमें उससे आईटी कर प्रीमियम बोला है उसकी सैलरी भी होगी कंपनी पर कितनी कटिए नहीं है मैं अभी काउंटर से उसको बोला बहुत ज्यादा फील आज अभी काफी लोग पूछ रहे हैं हां काफी हां सो मैं राजेंद्र कमरेन्द्र मैं कर रहा हूं मोहन सर मोहन भी सर मोहन भी आज से कर घंटा भर चला तो जी सर और कितने थोड़ा इंटरेस्ट और कितने है ना उस तरफ मेरा है हर रायपुर देरे उस सारे अंदर ही आ गए उनके बन्दे आपने पहले उधर जाने की सलाह दी चलो सारे अंदर हो जाते एक लेडी भी मिली है सर जो उनकी दुकान उसका प्रॉपर्टी देखने के तो बोले पूरा लग्जरी हाउस है अह एक्सक्यूज मी सर मे बी टॉक सर अपित पासिंग फ्रॉम देन जागरण सर सर अज इत आए हो तो की कुछ सर जानकारी देना चाहोगे भी इस बाबत जो युद्ध नशा के विरुद्ध पंजाब सरकार वालों और पुलिस महकमे वालों चलाया जा रहा है सर ये काफी इंटेंसिव कैंपेन चल रहा है जी काफी रिजल्ट ओरिएंटेड है अभी बहुत यूज रिकवरी जो है आप लोगों ने पेपर्स में भी पढ़ा होगा पीछे एस एस पी ने चालीस के हेरोइन रिकवर की और ये चलता रहता ये है ये मतलब ऑन गोइंग है मतलब कभी विदाउट ब्रेक चल रहा है और कई बार ये होता है कि मतलब को लार्ज स्केल पे होता है बाकी रैंडम रैंडमली कई जगह पे डेली कहीं कहीं सर्च ऑपरेशन इस तरह का चलता है और काफी रिकवरी जो है जो रिपीट ऑफेंडर्स है उनकी भी बहुत स्ट्रिक्ट मॉनिटरिंग हो रही है जी और जो एडिक्ट है उनको रिफॉर्म करने के लिए रिहेबिलिटेशन सेंटर ये जो डी एडिक्शन सेंटर है वहां पे उनको लेके जाया जाता है उनकी भी प्रॉपर सुपरविजन और मॉनिटरिंग हो रही है और लोगों के साथ में पब्लिक मास कौन्टेक्ट प्रोग्राम है, उसमें भी एस एस पी खुद डी आई जी साहब सब लोग उसमें पूरा इंटरेस्ट लेते हैं और लोगों को साथ में लेके इस कैंपेन को चला रहे हैं सर आज जितने तुम आए हो कुछ इधर कोई शरारती अंसर या कुछ इस तरह का नशा काबू हो सर ਇਸਮੇ ਇਹ ਕੁਝ ਉਹਨਕੋ ਕੰਪਲੇਂਟਸ ਸੀ ਕਿ ਯਹਾਂ ਸੇ ਕੁਝ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੇ ਲੋਗ ਹੈ ਜੋ ਸਸਪੈਕਟਸ ਹੈ ਤੋ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੁਝ ਲੋਗੋਨ ਕੋ ਅਬੀ ਰਾਉਂਡ ਅਪ ਕੀਆ ਹੈ ਜੀ ਉਸਕਾ ਵੈਰੀਫਿਕੇਸ਼ਨ ਕਰਕੇ ਜੋ ਦੂਨ ਸੇ ਕੁਝ ਹੋਗਾ ਤੋ ਉਹ ਆਪਕੋ ਫਿਰ ਦਤਾਇਆ ਜਾਏ ਇੱਕ ਸਰ ਅੱਜ ਜਿਹੜਾ ਬਠਿੰਡਾ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਬੀਏ ਦੇ ਸਟੂਡੈਂਟ ਵੱਲੋਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਧੰਦਾ ਕੀਤਾ ਜਾ ਰਹਾ ਸੀ ਅੱਜ ਪਕੜੇ ਵੀ ਗਏ ਹਨ ਤਾ ਇਹ ਬੱਚਾ ਦਾ ਨੌਜਵਾਨਾ ਦਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਸ ਵੈਂਚ ਜਾਣਾ ਉਹਨੂੰ ਕਿਵੇਂ ਦੇਖਦੇ ਹੋ ਸਰ इसमें कई फैक्टर्स है रेस्पॉन्सिबल है कुछ साइकोलॉजिकल फैक्टर्स है कुछ जैसे फैमिली का जो होता है कई बार बच्चों को निगलेक्ट हो जाते हैं कई बार ये होता है कि बच्चे डिप्रेशन में होते हैं कई बार पीयर प्रेशर होता है जी तो इसमें होस्ट ऑफ फैक्टर्स है जो इस चीज के लिए रेस्पॉन्सिबल है पर जो पुलिस का काम है वो पुलिस बड़ी मुस्तैदी से करी पुलिस का काम है एनफोर्समेंट करने का वो बहुत अच्छा कर रही है थैंक यू थैंक यू सर ਇਹ ਲਾਈਵ ਸਟਰੀ ਇਹ ਲਾਈਵ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ ਬੁਨਿਆਨਾ ਮੰਡੀ ਦੀਆਂ ਜਿੱਥੇ ਕਿ ਐਡੀਜਵੀ ਸਰ ਵੱਲੋਂ ਵੀ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਸਰਚ ਅਭਿਆਨ ਹੈ ਸਾਡਾ ਹਮੇਸ਼ਾ ਹੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਇਹ ਚੱਲਦਾ ਹੈ ਤਾਂ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਐਸਐਸਪੀ ਮੈਮ ਬਠਿੰਡਾ ਔਰ ਬਠਿੰਡਾ ਡਿਸਟ੍ਰਿਕਟ ਯਸ ਬਰਬਾਹ ਬਕੀਨਾ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਵਿੱਚ ਬੋਨਿਆਣਾ ਮੰਡੀ ਵਿੱਚ ਫਾਸਟ ਆਪਰੇਸ਼ਨ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕੋਈ ਕੁਝ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਇਨਪੁਟ ਸਿੱਗਾ ਕਿ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿ ਕੁਝ ਸਸਪੈਕਟਸ ਗੁੰਮਰੇ ਹੋ ਉਧਰ ਨੇ ਇੱਕ ਕਾਫੀ ਲਾਰਜ ਸਕੇਲ ਤੇ ਐਸਐਸਪੀ ਸਾਹਮਣੇ ਉਚਿਤ ਸੰਚਾਰ ਸੀਗਾ ਉਧਰ ਵਿੱਚ 3 ਸਸਪੈਕਟਸ ਨੂੰ ਵੈਰੀਫਿਕੇਸ਼ਨ ਲਈ ਰਿਟਰਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ ਤੇ ਇਹ ਵੰਗਲ process ਹੈ ਕਾਫੀ ਸਮਾਂ ਤੋਂ ਲਗਾਤਾਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਰੈਂਡਮਲੀ ਸਰਕਿਪਰੇਸ਼ਨ ਚੱਲਦੇ ਰਹਿੰਦੇ ਕਿ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਜੋ ਬੰਦੇ ਬੇਲ ਆਊਟ ਹੋਏ ਉਹਨਾਂ ਦੀ ਬਹੁਤ ক্লোਜ਼ ਮੋਨਿਟਰਿੰਗ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਪਿੱਛੇ ਮਟੁੰਡਾ ਜਲਾਇਨ ਨੇ ਬਹੁਤ ਚੰਗਿਆ ਰਿਕਵਰੀ ਵੀ ਕੀਤੀ ਹੈ ਤੇ ਜੋ ਬੰਦੇ ਬੇਲ ਤੇ ਆਂਦੇ ਉਹਨਾਂ ਤੱਕ ਵੀ ਪ੍ਰੋਪਰ ਮੋਨਿਟਰਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹੈ ਤੇ ਜੋ ਐਡਿਕਟਸ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜੋ ਡਰਗ ਰੀਡਕਸ਼ਨ ਸੈਂਟਰ ਸੇ ਉੱਥੇ ले जाके उन्हों का ट्रीटमेंट करवाया जा रहा है उन्होंने रिहेबिलटेन का भी ख्याल रखा जा रहा है तो इस तरह कॉम्प्रहेंसिव एक्शन चल रहा है कि बहुत बढ़िया जो कार्गजारी है वह बड़ी